गीत गावे ना, अपन खूबसूरत आवाज से सबकर दिल के दीवाना कर देवे ना। बारी हुआ थे वह कलाकारा कर आवाज के सुने कर मैं चाहूंगा सरिता बड़ाइक जी आप आए मंच पर अपनी खूबसूरत आवाज को लेकर। और देखो बहुत सुंदर लागत है, देवों के देव महादेव कर दरबार में नागपुरी सांस्कृतिक कार्यक्रम हुआ थे। रईसका और रईसकाइन मन कर साथ मिला थे, हमरे कलाकार मन के बहुत बेस लागत है। ऐसने एंजॉय करते रहो। चलो अपने कर भी साथिया म्यूजिकल ग्रुप कर साथ हमरे आइज वाला कार्यक्रम के रौरे कर नाम करा थी और एखन बारी हुआ थे उनकर आवाज के सुने कर, उनकर आवाज में झूमे कर नाचे कर सरिता बड़ाइक जी रौरे कर बीच उपस्थित हैं अपन खूबसूरत आवाज कर साथ। सरिता बड़ाइक जी। Hello hello, hello, चलो सबसे पहले जते दो तरह से और हमारे माई बाप भाई बहन और सब साथी के हमारे बड़ से तहे दिल से जोहार है। सदका मांगना बिना आकर तो हमी जीना, सदका मांगना बिना आकर तो हमी जीना, जनिलवा जीना गे दुई दिना रे, मिलजुली रहवे के जीना। जनिलवा